गुजरात के गेंदबाज बजा दिले डंका, राजस्थान के बल्ला भइल खामोश, साईं सुदर्शन उगललस बल्ला से आग। सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोगन। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तो अब जानल जाई विस्तार से। पांडे जी, राजस्थान आ गुजरात वाला मैच देखनी। राजस्थान के टीम क्रिकेट खेले गेल रहे कि बारात में नाचे गेल रहे। सही पकड़ल तिवारी जी। गुजरात टाइटंस तो ऐसा हो गई कि संजू सैमसन के टीम तो लागल बच्चा पार्टी बा। 58 रन से हार गई, पूरा झकझोर दिले बा। पांडे जी, साईं सुदर्शन तो 82 रन ठोक के राजस्थान के गेंदबाज लोग के सुदर्शन चक्र में घुमा दिले। बाकी यशस्वी जायसवाल तो 1 रन बना के सीधे होटल चल गईलन। तिवारी जी, जायसवाल हनीमून मूड में रहे, बस नाम के जायसवाल बा, बाकी काम के जय सवाल बा। 1 रन बना के बोले अब हम चलत बानी। और उधर नीतीश राणा, ध्रुव जुरेल सब मिल के गोवा घूमे के मूड में लागल रहे। पांडे जी, संजू आ हेटमार तो चमत्कार करे के कोशिश कैलन। 48 रन के जोड़ी बनवले, लागल कि अब वो लोग मैच लूट ले ही। बाकी संजू तो जल्दबाजी में कैच दे दिले। अरे भाई रुक जात तो का बिगड़ जाइत। सही पकड़ल तिवारी जी। संजू के आउट होते ही टीम तो बिखर गई ताश के पत्ते नियन। हेटमायर बेचारा अकेले बैंड बजावत रह गई, बाकी डीजे लोग साथ न देलस। कृष्णा भैया तो राजस्थान के मुरलीधरन बना देले। 3 विकेट लेके बोलले चलो भैया अबे घर जाके टीवी देख। सही कहनी तिवारी जी। गुजरात वाला हर कोई गेंदबाज अपन ड्यूटी पे बा। राशिद, साई किशोर और कुलवंत सब कोई विकेट से नवजोत सिंह सिद्धू के कविता बन गई बा। एक बात तय बा पांडे जी, राजस्थान के बल्लेबाजी तो बस नाम के बचल बा। असली धुनाई तो गुजरात कर रहल बा। और ऐसे ही हाल चलत रही तो संजू सैमसन के कप्तानी तो छुट्टिए पे भेजे के पड़ी है। बाकी हमनी के का बा, मजा लेवे के बा। और आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाई। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।